आजेर कार्यक्रम निमित्त कैलासवासी हमारे पुतळा याडी नाना राठोड, हा, खेतावत परिवारे माईती हमार मातोश्री जायेन आज चौथो दन सवारेर पाचवी। संत महात्मा के याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोडवावा। आता निश्चितीने पावलं विसावा खुटलिया धावात रसनेची। भगवान सेवा भायान प्रार्थना करा, याडी जगदंबान प्रार्थना करा की हमार माईती आज 4 दनेर पूर्वी एक मातृ दुःख वेगो। आता दुःखेरे नामदाने सारू ई भजनेरो प्रोग्राम आपण आयोजित कीदे। भगवानेन प्रार्थना करियो, अनंत कोटी पार ब्रह्मांड नायक। हमार माईती एक याडीरो आत्मा तारे समाय जो जीवेन आज जागा द, चिरकाल शांती द, पुनर्शवन आचो जन्म द। कधीतरी धर्मेर माई कमी पडगी विये तो सवारेरो अन्नदान, शब्देरा शब्द वेगो विये, वसारू रात भरेरो नामदान। संत महात्मा के, मावळलेला सूर्य पुन्हा उगवतो, पण मातीत गेलेली आई पुन्हा दिसणार नाही. ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसतो, पण मातीत गेलेली आई पुन्हा दिसणार नाही. असो सुंदर परिवारे माईती मन वाटच पाच बेटा कोनी? दी बेटी। पाच बेटा आणि दी बेटीरो परिवार छोड देतानी हमार याडी 4 दनेर पूर्वी अनंतेर माई विलीन वेगी। भगवानेन प्रार्थना छे की अनंत कोटी पार ब्रह्मांड नायक सेवा भाया, जेतालाल महाराज, दानशूर बामणलाल महाराज, सुका भाया, सती सामकी माता, हमारे याडीन एक प्रकारे तुळसीर झाड बणा, नारळेरो झाड बणा, मोगरारो झाड बणा। ई मोगरारो फूल कधी कामी आये, नारळ देवेर पायरी पर फुटिये। हा, असे दृष्टिकोणे माईती भगवान ओन आज जागा द। अबे तणे गाय हे हमार महाराज मंडळी, हमार गामेरो महाराज, हमारो हुडीरो महाराज, अजी सात घरेर महाराज बाकी छे, अजी हमार गुंजर। Hello, hello. गुंजरो महाराज सुद्धा बाकी छे, वंदर सुद्धा कार्यक्रम विये। आस म भगवानेन प्रार्थना करन आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै गुरुवे नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार श्री गुरुदेव ज्ञानेश्वराशी। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। दानशूर बामणलाल महाराज की जय। सती सामकी मातोश्री की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बंजारा मातोश्री की जय। संकट निवारी पवनसुत हनुमान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। दत्तात्रेय महाराज की जय। तोन हाक मारू सगुणा। निवास करेवाळ। वा, वा, वा। चैतन्य शक्ती। हा। पारब्रह्म सेवालाल महाराज। वा रे वा। सरसी कोठारी खुलार माई भजन कीदोच। वा, वा। वो बाबालालेर अरदास गाईस वई। हा, कार्यक्रम सुरुवात छे। कार्य अशी दिन जायली राजू। वा रे वा। करण चाले शरीर कोणाचे सत्य कोण बोलविते? हरी विना। चलायवाळो बोलायवाळो। परमात्मा छ रे वा। परमात्मा छ। वा रे वा। कारण भगवानेन प्रार्थना करेल छ। हा वा। अनंत कोटी पार ब्रह्मांड नाही। वा, वा। एक याडी आत्मा तारे सम आय छ। आय छ रे वा। ये जीवेन सुख समाधानी नाही सर्व वाजेरो। हा, भजन छ। भजन छ। वा, वा। 13 कोटी पाप कट जाए। भजन करे एक घडी। एक घडी। वा। अन वो घडी भगवानेर नामेर छ। हा, वा। करण, हा। सेवा भायान अरदास करण। हा। कार्यक्रम सुरुवात करा। वा। पेली करू अरदास तो बसे। पेली करू अरदास। बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास। असे संत सेवा भायान प्रार्थना छ। वा रे वा। समाजेर गाडी लोटेवाले देवेन प्रार्थना छ। हा बा। धर्म शिकायवाले भगवानेन प्रार्थना छ। वा रे वा। नीती शिकायवाले देवेन हा, विनवणी छ। विनवणी छ। वा रे वा। आओ, मुये मारा दान भाया जीव तो तू कीदो। असो संत सेवा भाया, समाजेर गाडी लोटेवाळो तू छी। हा बा। करण याडी सरस्वतीन जिभे पर बसारेवाळो भगवान तू छ रे बा। तू छी। वा रे। करण तोन पेल प्रार्थना छ। छ, छ, छ। पेल अरदास। तोन छ रे। तोन सेवा भाया। वा रे वा। करण आओ। शब्द रूप भाया रे रामा गुरु। असो संत सेवा भाया, ए समाजेन वाट बतायलो तू छी। समाजे सारू कुंवारो रेगो राजू। वाया कोनी कीदो। ऊ सेवा भाया रे। ऊ सेवा भाया छ। वा रे वा। बरोबर छ? जरूर। अतराज कोनी। हा बा। मुये मर्दान जीवतो करतानी। वा, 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 वा। पारी छोरी लाज बचायलो सेवा भाया। छ, छ, छ। तू छी। हा बा। अरे जुनी राजा हाक मारो। हा, वो नावेन लगावलो तू छी रे। अरे अरबी समुद्रे माईती हाक मारो सेवा भाया। रुईकडे माईती नाव लोट रे। रुईकडे माईती नाव लोटच रे। वा, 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 वा। आपणे नावेन कोनी लगाव काय? जरूर लगाव छ। लगाव छ। आपणे विश्वास। पण विश्वास छ रे। फलदायकम रे। बरोबर छ। वा, वा। विश्वासम। फलदायकम। ना विश्वासम। फल नाशम रे बा। फल नाश जाव छ। वा, वा। कारण, हो। ए सेवा भाया, वा। उभो छू भिकारी भाया, खो भगतनिया। नमिला गणपती माऊली सार जा। हा, हा। आता गुरुराजा दंडवत। अरे वा। गणपतीन बला लिदे। हा बा। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। ओर मालकीन विनवणी वेगी बा। वोन विनवणी वेगी। अरे वा। कारण जीवनेर माई आन काई करन जाऊ लागच। शाबास। अन कसो रेन जाऊ लागच। येरे सारू जन्म छ रे बा। येरे सारू जन्म छ। याचसाठी जन्म घेणे देवा. तुझी चरण सेवा साधावया. की केरी तरी समाजेर सेवा वे जाणू। हा, चोकट तारे मन का चलो जाणू। हा, हा। वा रे वा। ई याडी कधीतरी सेवा करन गी बी। वा, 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 वा। कारण ई आपली भली पब्लिक। ओर पावती छ रे बा। ई ओर पावती छ। वा रे वा। कोनी का? हा बा। सर्वा हा जन्मा शेवट. वा रे वा। नरदेह मिळाला अवचित. हा। येथे वर्णावा चोकट न्याय आणि नीती. शाबास। एक तर खरे खोटेती जीवडा छुटच। वा, वा, वा। कारण मनक्यारो जीवडा पामणो छ राजू। हा, वा, वा। हाव। वा रे वा। कना काई वेजाय। भरोसो छेई रे। कसो वेजाय। वा, वा, वा। येर काई केतु आयेनी। हा, वा। कारण भगवानेन प्रार्थना करेर छ। वा रे वा। ए भगवान। ए मोतीलाल। हमार माईती एक याडीरो आत्मा तारे समो आय। आय छ, आय छ। ओ जीवेन। हा, कधीतरी या जगा देस। हीच प्रार्थना। रातभर नामदान छ रे बा। रातभर नामदान छ। वा, वा। कारण मनक्या। आओ। ये जीवनेर माई काई करन जायेर छ। शाबास। हरी भजन को दिया का मलमु। राम भजन को दिया। लख 84 फिरके मैंने। अवचित नर पाया। नट करन जीवडा मळो छ। वा रे वा। आसो रंगाली छे। हा बा। आसो रंगान जायची। वा, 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 वा। हाव। हा। की डबल रंग न भरेर काम पड। वा रे वा। कारण हाव। आसो रंग दिनो छ भगवान। वा, वा, वा। येन आसो रंगालीची। आसो बघायला रे। आसो रंगायची। हा, एकदा रंगान सलो गो, डबल कलर मारेर काम न पडे। बरोबर छ। वा रे वा। कोनी कर? हा बा। ई घर उदूर मंदिर छ। आगे चलती है गोली। पीछे हो रहा है आवाज। पीछे हो रहा है। आवाज रे। आवाज रे मिल जाए रे। वा, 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 वा। तो ऊ रंग भरन चले जावा। हा बा। कारण हा। रंगारी आओ। कारण आसो भगवान बणान मेलो छ। वा, वा, वा। हरी भजन को दिया का मलमु। राम भजन को दिया। लख 84 फिरके मैंने। अवचित नर पाया। दो दिन गए सटर फटर में। फिर 84 आया। 84 योनी कटाले रे। वा, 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 वा। तो एक भगवानेरो नाम छ रे। नाम छ ना। वा, वा, वा। आणि वोन संत के नामास कीर्तन। सात न पै सोपे। जरतील पापे। जन्मांतरीचे। जन्मांतरीचे। वा रे वा। जन्मेर पाप पालेर छ। हा। येर सारू भगवानेरो नाम छ रे। नाम छ नाम। वा, वा, वा। जगेर माई से मळच। मळच, मळच, मळच। पण तीन वात मळेनी। वा रे वा, वा। तीन वात म्हणजे कुणसी? कुणसी? ई घर पिसाती मळच। मळ जाय। जमीन। पिसाती लेतू आय। मोटरसायकल। पिसाती लेतू आय। डॉक्टर नोकरी। पिसाती करतू आय। मास्टर नोकरी। पिसाती लेतू आय। पण हा। तीन वात पिसाती मळेनी। वा, वा, वा। वो कुणसी? कुणसी रे? पेल वात पिसाती। हा, बाप मळेनी। दुसर वात पिसाती। याडी मळेनी। तीसर वात पिसाती। बोल रे तो आवाज मळेनी। आवाज मळेनी। वा, वा। मळच? हा, हा। चलेगी लता मंगेशकर। हा, रेगो आवाज। रेगो आवाज। दुनियामा। हा, हा। वा रे। एक जण अनिल महाराज आवाज रे जाय। रे जाय, रे जाय, रे जाय। ये सारू बरकारो छ। अरे भैया। ई बरकारो केर सारू? बस, बस, बस। आलना म्हणजे केर सारू। ई केर सारू छ। हा, हा, थंडीम जे आयचा केर सारू। केर सारू। झडी पाण्याची हेंडरे आम केरे सारू। केर सारू। आत्रा जे आलना रे त्या केरे सारू। केर सारू। फक्त पिसा सारू। काय को तू? फुकट आयचा काय? ही काय पिसा सारूच काय रे? आवाज रे जा। आवाज। दुनिया, दुनिया। आहा, हा, हा। वा, वा। खरं? हा, वा। रंगारिया, मारे रंगारिया। वा, भाई वा। ए, असो रंग भरला झाला कोणी वरी। ए, तारे सामू देखतानी खोड कोनी करी। रंगारिया, ओ, मारी रंगदा चुनरी, चुनरी। वा भाई वा। असो कलर भरला कोस भगवान। वा, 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 वा। हा, वा, वा। मोरेर कलर दिते जो। देख, देख। कतरा कलर? बाबा, मोबाईल भक्कमच कलर छो। कधी? अंगार मोबाईल सात आठ कलर। कतरा? सात एक कलर। जे काही। हा। बरोबर। वा। हा, हा। हा। खरं? अहो। पास पेपर सडावं लागायचं। हा। कोणी कर? वा रे वा। करण राजू? हा। आसो रंग भरमेलो। शाबास। हो। हा। केरी रंग केमी भळच काही? भळे, भळे। हा? हा। से हुडीवाले महाराज श्री कारेच काही? हो रे। छेनी। अलग अलग। अलग मूर्ती। सास्या कतराक भी है। अनेक। हा, हा। हा। बरोबर छे। वा रे वा। कोनी कर? हा। कारण हरी भजन को दिया कमल मुख। राम भजन को दिया। लख 84 फिर के मैंने अवचित नर्तन पाया। हे त्यांचं काही। हा। कारण रंगारिया। हा, हमारी रंग दे चुनरी चुनरिया। असो रंगावेर छ। वा, वा, वा। की जीवनेम डबल रंग न भर। शाबास। चली गी, चली गी याडी देखता देखता चार दन। वेगे। वेगे राजू। हा, हा। हा, हा। मागे तो याडी। मळेनी रे। मळेनी। वा। स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा विना भिकारी। आई बापा विना। भिकारी छ। से मळ जाय पाच बेटान। वा, वा, वा। दी बेटीन। हा, वा, वा। पण हमार पुतळा याडी आब। हा, मळेनी रे भिया। मळेनी। वा, वा। कारण कवी लखो। हा। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. जीवनेन आकार देवाळ। याडी छ रे। तावडे माईती छेनी लायवाळ। याडी छ। हात फेरन आसू देवाळ। याडी छ रे भिया। याडी छ। वा, वा, वा। हो। हा वा। मावशीचा भात। हा, आईचा हात। याडी हात जरी फेरतीनी। तरी पेट थाप जाव। हा बरे। वा, वा, वा। मार याडी परबाती को राजू। हा। याडी आज नऊ कार्यक्रम वेगे मको। वा रे वा। गळो माई दुखरो छ। शाबास। जाऊ की न जाऊ? वा, वा, वा। पण अनिल महाराज याडी की। की, की। जो। एनी तारीख न पाडो बेटा। एनी तारीख मत पाड। विश्वासेती लोक बलाच। विश्वासेती लोक बलाच। मरेनी वाट देखिये। मरेनी वाट देखिये। तार भरोसे कार्य छ। तार भरोसे कार्य छ। घर में मत बेटा कला जो। जो, जो। जो कला घरेन काई करी 1500 बुडच। हे, काई को तू? अनिल महाराज री याडी हलू कच काई रे? अरे, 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 अरे। अरे, अनिल महाराजन खर्च आहे ना? आहा। अतरा अच्छी देख रे नाव। अच्छा। आवगो मारो अनिल। हा, आवगो मारो अनिल। आवगो अनिल। आवगो बेटा। आवगो बेटा। लिया बाबा। हे, काई दिया? कच काई बाबा? हनु अनिल महाराज री याडी कच काई? नाही, नाही। हे, हे। फक्त वाट देखच। वाट देखच। हा बा। हा, हा। वा रे वा। राजू? आओ। ही याडी री प्रेम छ। ऊ याडी छ रे। ऊ याडी छ। हा बा। हा, हा। झाड स्वतः तपच। छेंडी दुसरेन तच। जो स्वतः याडी तपन चली गी। आन बाल बच्चान मोठे किदी छ रे। बरोबर छ। वा, वा। सात जीवेरो संभाळ करतानी हमारी याडी चली गी रे राजू। जरूर। घार फिरते आकाशी। ताजे लक्ष ताज्या पिल्ल्यापाशी। बरोबर छ। वा, वा। ओरो ध्यान ओर पिला कन छ। हा, वा। कारण भगवानेन प्रार्थना करेन छ। वा रे वा। वो याडी रे आत्मान आज जागा द सेवा भाया। हा, वा। ईज मागणी मागन कार्यक्रमेन सुरुवात रे भ्या। सुरुवात करेन छ। वा, वा। जगेम से मळच राजू। हा, पण याडी की बाप मागत मळेनी। मळेनी, मळेनी रे। वा रे वा। कारण जीवने माई आसू वागन चले जामा। शाबास। तम लाख कमालिया धन रे, कोनी मळ असो, कोनी मळ असो राम। वा, वा। हे। ए, तम लाख कमालिया धन रे, कोनी मळ असो। हा, हा। वा। तम लाख कमालिया धन। कोनी मळ असो राम रतन। वा, वा, वा। कोनी मळ असो, कोनी मळ असो राम रतन। लाख धन कमालियो। वा, वा, वा। माडी कमालियो, चांदी कमालियो। हा, जोडी कमालिया। सोनो कमालियो, हिरो कमालियो। वा, वा, वा। बरोबर छ। हा, वा। मोती कमालियो रे। वा रे वा। पण ई कोनी मळ। हा, वा। चांदी कमायो, सोनो कमायो। ए, हीरा कमायो, मोती कमायो। मजा मस्ती मजा मायो रे, कोनी मळ असो। वा, वा। चांदी कमायो, सोनो कमायो, हीरा कमायो तम, मोती कमायो। वा, वा, वा। हा। मजा मस्ती मा गमायो धन रे। कोनी मळ असो राम रतन। आहा। कोनी मळ असो, कोनी मळ असो राम रतन। ई मळ कोनी। वा, वा, वा। कोनी का? हा, वा। कारण आओ। हे मनक्या, हा, हा। कसो वागन जायची? कसो रे? जैसी वाहे गंगा। तैसे त्याचे मन। मने निर्मळ रखा। वा, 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 वा। बुद्धीन। हा, आछी रखाडो। आछी रखा। वा रे वा। कोनी का? जरूर। कारण, हा। तम लाख कमालिया धन रे, कोनी मळ असो। वा, वा। माडी कमायो, गाडी कमायो। वा, वा। कमा लिया, सोनी कमा लिया। वा, वा, वा। पण ई मळ कोनी। हा, हा। काया सोने की, सोने की। हा, नहीं आने की। बार बार आयेनी राजू। हा, वा, वा। बरोबर छ? वा रे वा। कारण भगवानेन प्रार्थना करेल छ। हा, हा। हे प्रभु, वा रे वा। ई जीव दिनो छी। हा। येन काहीतरी कामी लगा। लगा ले। काहीतरी कामी लगा। कामी लगा। शाबास। मूंग के पाँव में बजते घुंघरू भी अल्लाह सुनता है। किडीर पगे माईर घुंगरार आवाज। भगवान सांभळच। ई आवाज अनिल महाराजेर कोनी सांभळरो ये काही? जरूर। कारण हा बा। तम लाख कमालियो धन रे कोनी। ई मळेनी रे। हा। हा। कारण बेटे जने विनंती छ मार। शाबास। हाव। बरे। कनाई मनक्या मरणे ध्यान रे दे। दे, दे, चाहे। पर ध्यान? मरणे। मरणे। वा, वा। जे मनक्यान मालम छ म एक दन मरेवाळो छु। हा, वा, वा। ऊ केरी मन दुकान। हा, मन दुकान मरेनी। जायनी। केरी टोचन बोले। केरी टोचन। बोलेनी। हा, हा। केरी आत्मा दुखाय। केरी आत्मा। दुखायनी। ई जीवडे माई काम करन चले जाओ। शाबास। केरी मन मत दुखाव। हा, केरी टोचन मत बोलो रे। केरी टोचन मत बोलो। वा रे वा। ईज तमार भक्ती छ। ईज खबारती इस्टेट छ रे। ई तमारी इस्टेट छ। वा, वा, वा। आणि ई बात न कळती वे राजू। जीवन व्यर्थ छ। तो जीवन व्यर्थ छ। व्यर्थ छ। वा, वा। पण ई लेणी तांडो म्हणजे एक नंबर छ राजू। छ, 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 छ। कारण भाविक तांडो छ राजू। वा, वा। हा, हा। सांप्रदायिक लोक छ, अच्छा, अच्छा, अच्छा। माळकरी लोक छ, हा, वा। भक्ती ज्ञानेवाळे लोक छ। छ, विद्वान लोक छ। विद्वान लोक छ। वा रे वा। राम रस पिमेले जकोण। हा, लोक छ। लोक छ। वा। म काई बोलेवाळो छु। हा, वा, वा। मज पाप राशी। काय थोर पण है। पायीची वाण। पायी बरी। आता बरेचसेच कर्मचारी मंडळी छ। सरी। हा, हा। वा, वा। विद्वान शिकोपडो गाम छ। हा, वा। पाणी हेटेर गाम छ। वा रे वा। वलितेर एरिया छ। एरिया छ। बरोबर छ। हा, वा। काई शिकायवाळ छ? छेनी, छेनी। खूप बोल नाको। वा, वा, वा। बोले सरीक आप काई छेनी। हा, वा। सातकरीवाळो महाराज। वा रे वा। खूप बरका नाको रे। हा, या। आज 35 वर्ष वेगे मन। वेगे। हा, हा। 14 वर्षे कंती आलो। 14 वर्षे कंती बरकातो आरो छु। आरो छ, आरो। हा, हा। बोले सरीक काई रेगो। काई रेगो साहेब? हा, हा, हा। हा, हा। खूप भजन बोल लिदो। खूप भजन बोल लिदो। भजन बोले सरीको काई छेनी। काई छेनी। लेगी बटा। काई को तू? लेगी। हानू कोनी रे। करतानी चालू विषय प्रिया। जीता फकीरा राठोड समिती 11 रुपया, संतोष सीताराम राठोड शिरोळा 21 रुपया, करण भीमा जाधव 11 रुपया, ज्ञानबा गोविंदा आळंदी समिती 51 रुपया, दुर्गादास गोबरा राठोड 11 रुपया, दत्ता जीता राठोड समिती 51 रुपया दिले। धन्यवाद, धन्यवाद। कारण जीवनेर माई से कमा लिया भ्या। वा, वा। पण ई जिंदगी मळ कोनी। हा, वा। काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। कारण तम लाख कमालियो धन रे कोनी मळ्या सो। वा, वा। ई रतन मळ कोनी। वा, वा। एन आसो जतन करन लेजो। चालू शुक्रिया स्वर्गीय बळीराम पवार याडीरो मोटो जमाई इंदूर प्रीत्यर्थ श्री चिरंजीव विराज निरंजन पवार यांनी समिती 51 रुपया, संजय अंबादास जाधव 11 रुपया, पंजाब अंबादास जाधव 11 रुपया, चिरंजीव अपूर्वास पूजा भारत आडे भोजन नाईक तांडे समिती 51 रुपया, जानूसिंग नरसिंग 51 रुपया, कोकिळा जानूसिंग जाधव समिती 51 रुपया दिले। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद मंडळी। कारण हॅलो। संत महात्मा के। Hello. Hello, hello, hello. Hello, hello. इधर। हा। चालेल। कारण जिंदगी मिली सोने की। बार बार नहीं आने की। काईतरी करिया। अरे वा। तो जीवडा होटो आयेनी। आयेनी रे वा। हा, भाई। ठीक छ, ठीक छ। मस्त छ। कारण संत शिकाव छ। वा रे। आता तरी महापुरुषाचा उपदेश। नका करू नाश आयुष्याचा। नका करू नाश आयुष्याचा। आयुष्याचा। हा। जीवन पुन्हा पुन्हा छेनी। छेनी। एकदा मळ छ। वा, वा। एन आचो वगान झल लेजो। हा, वा। कारण गोरमाटीन जेतालाल महाराज। वा। सांभळो रे गोरमाटी, आबा तरी जागो। सांभळे कोनी राजू। हा। हम ध्यान दिने कोनी। दिने कोनी। वा रे वा। कना केगो सेवा भाया। 300 वर्ष आकड्या। रपिया कटोरो। पग जाय पाणी। भेन वको कोनी काई? वको कोनी। मायन बेटा। बली वेजाय। वेगो लॉकडाऊन है। वेगो। बरोबर छ। हा। बळदेर सींग। सोना वेजाय। एक बळदेर किंमत पटेल। 25 लाख। 40 लाख। 1 करोड लगू। 1 करोड लगू बळदेर किंमत वेगी। वेगी। सेवा भाया वात केगो। आज घडगीच। आज घडगी। हा। काई केगो? काय? मालकेरी खबर पलकेम आये। वा भाई वा। वात घडी रे माई री। भजन पूरे वेजाय। वा भाई वा। ई वात कना कोतो? वा। कना घडी रे? हा, काई को मलकेर खबर? पलकेम आये। कत अनिल महाराजेर काम? शाबास। कत लेडी तांडो? हा। आतेती? 1 second phone. 1 second phone. वा। मलकेर खबर? पलकेम आये। आजेर काळेर? Mobile. Mobile, mobile. हा। मलकेर खबर? पलकेम आये। 1 मिनिटेम। हा, दिली वात। गलीर माई तो काय कला? आजेर काळेर। टीव्ही छ। टीव्ही छ। हा बा। बरोबर छ। वा रे वा। पचको। हाओ। बेजाय मुरी। सासुरी वात सामळा कोनी बेरी। आवगिया घरी रे। हा, हा। आणि ये काळेर लाटे माईती बचेर बी है। वा। तो धर्मे। फेर वात समाजे माईरो मर्यादो चलो। चलो गो। काई चलो गो? मर्यादो। मर्यादो। हा। अरे मर्यादो शिकाय सारू? वा, भजन छ। भजन छ। हा। आची वात शिकाय सारू? भजन। भजन छ। वा। पण आची वातच भारी कडी लाग करे। लागच, लाग। बरोबर छ? हा। कारण ओन मीठो बनाय सारू। वा, वा। सेवा भाया तारो विचार छ, सेवा भाया तारो विचार। आचार, विचार आणि उच्चार। हा। हे तीन वातेन जो मनक्या झितले तो विये। वर आचे विये झित्यार करा। हा, बरोबर छ। वा, वा। कधीतरी अनिल महाराज याडी भागवत सांभळी विये। हा, हा, हा। राज महाराज याडी कीर्तन सांभळी विये। शाबास। हा, हा। वा, वा, वा। मार सूरज भियार याडी कधीतरी भागवत सांभळी विये। ढोलकेवाळे याडी कधीतरी संगीत सांभळी विये। पारायण सांभळी विये। पारायण सांभळी विये। वा, वा, वा। हा, हा। हा, वोर पेट सुपुत्र। वोर पेट सुपुत्र। वा रे वा। कुळी कन्या पुत्र। होती जे सात्विक। तया छाडिक। पाठे देवा। हा, हा। वा रे वा। ई जन्म बी भाग्येती मळच। मळच, मळच। ई काई कोई मळ जावच काई? होय। हा? भाग्येती। भाग्येती। लागत भाग्य। अनिल महाराजेन आत्ता आयेन काई लागो? भाग्य। भाग्य। वा। सवार घर जायेन बोलाय बी। भाग्य लागत। भाग्य लागत। लागत। आणि भाग्य केर कनती मळच? याडी बापे कनती रे। याडी बापे कनती। वा, वा। बरोबर छ। हा म्हणे। कारण हाव। जे याडी कधीतरी भागवत सांभळी विये करण अनिल महाराज। वा, वा, महाराज। लेणी तांडेम। आज भजन बोल। भजन बोलरो। वा रे। ई केर भाग्य? याडी बापे। हा, हा। वा, वा। कारण राजू, हा। जीवने माई से वात भुल्यू। हा, पण याडी बापेन कोनी भुलो मा। हे, हे। वा, वा। भुलूच नी, भुलूच नी। हा, मिया। आज 22 वर्ष के बापेन जागे परती आले। वा रे वा। 22 वर्ष वे। 22 वर्ष। 22 वर्ष। देखो याडी महाराजेर सेवा। कमी श्रावण बाळ फिरको जर मुनिया। अरे हा बरे। हा। 22 वर्ष वेगे। 22 वर्ष के काम मालम छे। काम मालम छेनी। 3 वर्ष ती तो जागे परती हाल रोको। जागे परती हाले तुझी। जागे बाजे पचरच। बाजे पचरच। एके बाजे परती हाले नी। हालेच नी। का हाले नी? का हाले नी? टेम्पाती मन कर तोड में। अरे, काई बोलीस काई लेका तू? तारा बाप हाले नी का? अनिल महाराज। उठच, उठे नी का? अरे, वो वात कना भी आमा कर। मन को ढेर दादो करा। काई? मको नाना तू हालेस नी का आते? हा? काई को बेटा कला? हा। बडगा कला मारो बकरान लागो डोकरान कला। हा? संजय खेमा जाधव, रेवाळो माळवागत, ये याडीरो पोतो इंदु समिती 21 रुपया। राम उत्तम जाधव, अनिल भीमा जाधव, इंदु समिती 21-21 रुपये देणगी। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। वा। करण राजू, हा। से वात मला जीवनेर माई। मळ जाय, मळ। पण याडी बापेर लाड। हा, मांगतो मळेनी। प्रेम। मांगतो मळेनी। मांगतो मळेनी। हा। बरोबर छ। वा। कारण का केरो छु म? हो। हा। आज कमीत कमी मारी याडीन 22 वर्ष के 22 वर्ष। वेगे, वेगे। हा, हा। हा। बंगाई पती हेट पग मेले तुझे हेट, हेट। मेले, मेले। काम मालम छे। काम मालम छे। मेरे एक रोजदार झोको दे। काई को? ते काय तो रोजदार। हानू छे। हा। अरे, अरे, अरे। वा रे वा। जे मांगी चीज। हा, हा, वो याडी बापेन दरा। याडी बापेन दरा। शाबास। हा, हा। ई बेटा रो काम। ई बेटा रो काम छे। हा। 13वी करे छ तो। मत करो। पाचवी करे छ तो। मत करो। महाराज लोकून भजनेन बलाय छ तो। मत बला। मंडप नाके छ तो। मत लगा। अन्नदान करे छ तो। मत करो। मत करो। वा। हा, हा। पण याडी बापेन जीवता पणे खरा। जीवता पणे खरा, जीवता पणे। वा, वा, वा। हा, हा। काई बन छेनी आमेन बलाय। काई बन छेनी महाराज येऊन बलाय। हो, भजन बोलाय काई न बोलाय काई? बोलाय काई न बोलाय काई? काई गरज छे? काई गरज छे। ये साले तरी एखादी। कोण? आपण को काय? म्हणजे काही भजनेर भरोशेच काय आम्हाला? काय डीजे द्यायला सगळं काही त्याच्यावर? नाही। अरे भाऊ। हाव। हाव। हा। अनिल महाराज जरसे ग्रॅज्युएशन जर वेजावनी। वा, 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 वा। हा, हा। हा। तो आज महागायन PSI रेवाळू, PSI। शाबास। काय रेवाळू तू? PSI। बापू। आवडा पोलीस किती दिवस काही नाही, पण खरोच। अरे PSI रेवाळू, PSI। 2 लाख दिले तर तो PSI में पोलीस रेवाळू। म्हणजे काही नको, काही कमी थांब। PSI एकच झिगला बोला द्यायची। PSI रेवाळू नानी, PSI। तू तो पूछ दे, ट्रॅफिक जाम कमा जावा तो धणी। आवडा पोलीस किती दिवस काही? म्हणजे काही कमी छ? पोलीस कवडा मनक्या लागायचा? कवडा मनक्या लागायचा? 6 फूट लागे, 6 फूट। हा? हा? 16 मीटर धासणो लागे। वा। 5 किलो गोळा फेकणो लागे। हा? 36 इंच छातीचा आवाज। वा। वो पोलीस बच। हा? आपण पोलीस कोनी रेवा। काय रेवा? किराणा काम लागे वाटे आपण किराणा। अरे, ई भेजो काही किराणा काम करेवाळो ना काही। आता हो जाए। हा। कमीत कमी। मास्तर। रेगो मास्तर। इंजिनियर। रेगो इंजिनियर। हा। आवडा मनक्या हुशार रेवा तो तू डॉक्टर बढ़िया सो रेवा। एक नंबर डॉक्टर बढ़िया। डॉक्टर रेवाळू। नानक्या सो डॉक्टर, नानकीच खुर्ची तो। नानक्या सो डॉक्टर म्हणजे? कवडा खात्या तू? म्हणजे? कवडा छी मग ज्यादा मोठो छे तू। म्हणजे काही नको? आता रावडा आवडा तो लोक डोबरा हुंडा करवेलेच रे। काही बोलच भाई छोरा। हानूच काही रे। हा, नानक्या सो डॉक्टर, नानकीच खुर्ची। हा। हात लगाय 500। हात लगाय? 500। 500। 1.5 लाख रुपया मिना जागे। 1.5 लाख रुपया मिना जागे। तू काही डॉक्टर वेजावस? हा। मारा मोत्या फायदा ज्यादा। તમારે કશે? हम काही कंपाउंडर। गोळी गिळी लाये। तू काही करे? मग पेशंट नाम काही सलाईन लाये। ढोलकीवर आपण दवाखान्यात पोचा मारे। म्हणजे वन काढे वावरस। कुठे चोराचं नाकी वाचवायचं। हानू छेनी। हा। ई मंडळ घरे रोज मारो। हा। ई जे छोरा जिद कर रोज। वा। भिया, ई सगो भाई छ मारो। हा। राजू सगो साळो। वा। ढोलकेलो सगो साळो भाऊ। घरे रोज मंडळ। एक लोक बारेच। हा, एक लोक बारेच। से घरेच। पुरे घरेच। तरी हिशोब बरोबर छे। म्हणजे हिशोबेर काही आवगो आता? वच पण ज्यादा की नाही। पण बढियाच। हा, आची, आची। पिसा पिसा मत कर राजू। हा, हा, हा। पिसा दिनोनेर। पामणोच पामणो। पामणोच पामणो। वा। हो। हा। कमायरच बी आहे। वा। अरे अंगा अंगा अनिल महाराज। लार लार पिसा। लार लार। पिसाच। पिसाच। हा। ए पैसा। तुझे कमाऊं कैसा? ए पैसा। मरने के बाद तुझे सोबत ले जाऊं कैसा? वाह। कमाना है पैसा। हा। बन जा अनिल के जैसा। म्हणजे कुकाई? पिसा झालं छी तू। कुकर? हमारो पासबुकच छी। कोणसी बँकेम के एंट्री मारे की पिसा पिसा। वाह। हा। कारण वा। किंमत मार छेनी। छेनी गणेर छे। गणेर, तमार गणेर किंमत छे। वा, वा। एकलेर किंमत छेनी रे। हा, हा। हा, हा, हा। वा रे वा। तार गणेर किंमत छे राजू। अच्छा, अच्छा, अच्छा। हा? हा, वा। ई गणेर कमाई छे। वा रे वा। बरोबर छे। हा, वा। पण आसो वगान ले जावा। वा रे वा। आसो वगान ले जावा रे। ले जावा। हा। की पुन्हा मळेनी। वा। कारण जेता भाया वगमेर वाणी समाजे केगो छ रे। केगो। हा, वा। पण मारो बंजारा समाज कधीतरी हा, ए पर ध्यान कोनी दिनो। ए पर ध्यान कोनी दिनो। वा रे वा। कारण विनंती करू छु। हा, वा। जेमा गुरु गोच शिकजो। शिकावजो। शिको राज। घडावजो। घडावजो। वा। आज बालबच्चान शिकाव। काळेर गरज छ। अरे भ्या। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को शिका आणि संघटित व्हा। आणि संघर्ष करा। संघर्ष करा। वा रे वा। बरोबर छ। हा, वा। जतेताणी हमेन वात कळ कोनी। वत्ताने जीवन व्यर्थ छ रे भ्या। वतेताणी हमार आयवाली पिढीन। हा, छे विचार मला कोनी। बरोबर छ। वा रे वा। कारण हा। संत शिकागे बाबा। वा रे वा। आता तरी पहा। पुढचा उपदेश। नका करू नाश आयुष्याचा। आयुष्याचा। वा। याडी केरी मान रे, बाप केरो मान।